नाज़रीन ॿुधाइनि पिया सहाफ़ी जे क़त्ल ख़िलाफ़ आदिलपुर में बि अॼु एहतजाज कयो वियो। ॿुधायूं नाज़रीन इन हवाले सां सहाफ़ी हिंदू बिरादरी ऐं सियासी समाजी अॻवाननि एहतजाज कंदे इहो मुतालबो कयो त सहाफ़ी जे क़ातिल खे गिरफ़्तार करे खेनि सख़्त सज़ा ॾियारी वञे। आदिलपुर मां टाइम न्यूज़ जो रिपोर्टर माजिद अली कलवर असां सां लाइन ते मौजूदु आहे। जी माजिद अली कलवर, कहिड़ा तफ़सील आहिनि? जी ताहिरा, ये आदलपुर में भी कुछ ॾींहं पहिरियां क़त्ल थी वियो अमर शहीद अजय लालवाणी जे कातिलनि जी गिरफ़्तारी लाइ आदलपुर में सियासी समाजी अॻुवान साफ़ इन भाई शाही बाज़ार खां मेन चौक खां थींदे सचल प्रेस क्लब आदलपुर ॾांहुं एहतजाजी मुज़ाहिरो कयो। एहतजाज करण जो चवणो त हिकु हफ़्तो गुज़रण बावजूदि सखर पुलिस हिन वक़्त ताईं मक़तूल या जेके जवाबदार आहिनि गिरफ़्तार न करे सघी आहे, जॾहिं त हुनजो चवणो हो त मक़तूल जे घर में रोज़ वारो मसइलो आहे, मगर अफ़सोस इंसानी। ठीकु आहे, महिरबानी अवां जी माजिद अली कलवर तफ़सील ॾियण लाइ। नाज़रीन, सिंध समाचार में फ़िलहाल एतिरो ई। अवां ॾिसंदा रहो टाइम न्यूज़।